हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। पेट में छुरी टेका रिहिस, आज अवसर मिले, चला चर दिस गा, चल। मरे जिए के जुआ म तमाशा करहूं कहे। एमन तो दूसरा के लइका ल मारे बर सोचे हे, ते ओकर प्रसव बने थोरे हे ददा। दर्द होई, अउ दर्द होई त आबे करिस लइका मन ना, ते मन सुंदर नहीं होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में कपट राखे हा, गर्भवती हा, तोर बालक हे तइसने तो ओकरो बालक हे का? अउ लइका ल होते साथ मुरकेट देबे कहात हा, त ओ मन में कुटिलता आगे ना, त ओ संस्कार हा लइका ऊपर परथे। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नहीं हे, त लइका बने होही वो? कइसे? हमर लइका बने, तोरे म ठिकाना नहीं हे, काला बने रही लइका। हे नी, ददा दरवा हे, त लइका घलोक दरवा रही। कइसे? हाँ, माता मन चोट्टी हे, ते टूरी घलोक चोट्टी होही। एक बात अउ बता देत हों मैं, लड़की देखे ल जात हो ना, लड़की देखे ला, त लड़की ल झन देख, त कोन ला देख? ओकर दई ल देख। मैं सही बात बतात हों मैं, भोरहा मत रह देते। लड़की देखे ल जात हस नी, त लड़की ल झन देख ददा, ओकर दई के आचरण ल देख, तहन समझ आथे। काबर? वो जइसने आचरण के तइसने वहू रही। दई ह कोनो अइसे हे नी, कोहमो कोहमो, त समझ जाओ, ओकर टूरी म घलोक एको कनी उतरे होही। वहू कोहमो कोहमो करही ददा। त जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। त माता पिता मन आचरण ल बने बना, अउ बनाबे त लइका घलोक सीखथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन में सुखी जीवन जीना हे ना, तो आचरण ल बनाना पड़ही, कर्म ल बनाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हो, कोई चीज में आसक्त मत हो। त माता मन ल तो आजकल श्रृंगार प्रिय हे, हर हफ्ता शॉपिंग हो, कहाँ तो जाना हे नवा लुगरा, एक पेटी संदूक भरे हे लुगरा, काकरो कर कमी नहीं हे। मैं बतात हों, चाहे गरीब हो चाहे अमीर हो, भगवान अतका दया करे हे तो पेटी पेटी लुगरा सब घर हो, तब ले ओकर जी नी जुड़ाय, चल पहिरबो, वो एक घांव पहिरी तहन भर देथे गा। हे नी, नावा लुगरा हर हफ्ता, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बार, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बार। आजकल यह स्वभाव चलत हे, तब तो गाना बने हे, तिलक बजावो। जेमन बने खुश से लेवत हे ना, ददा मन, तिकर घर के मन बने बजात, अउ नी ले हे नी, कहीं कुछु तेकर बर बजाबो, अगल बगल नी बजात हे ते समझ जा, वो खटर पटर हो का हे घर ले, हे नी? अगल बगल अउ नी बजाही ते कुछु सही मोह हे, खटर पटर कही। मोह ये बात हे, ये दोनों लइका पैदा ही ना, त कुरूप होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं रहा राजा पुत्र आगे खुश से बड्डी देवता ल बलाई, कथे नामकरण संस्कार महाराज। कइसे? देखिस गा विचार करके, आशावती बेटा के विचार करके देखिस, हे नी? त ओकर अक्षर सु अक्षर से निकलिस, सु अक्षर। कांसावती के बेटा ल विचार करके देखिस, त ओकर नामकरण के अक्षर ह दु अक्षर से। कइसे? एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कमलावती के बेटा के नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए आठे पाठे कमल नारायण बाढ़त हे, यहू मन बाढ़त हे। राजा के बेटा के गुरुजी मन मारे नहीं। हाँ, उही मन ला कैप्टन बना दिस, पाट गधा। सावधान कहे त अपने मन विश्राम रहे, हे नी? विश्राम कहे सावधान रहे, अइसे। अउ कैप्टन बने, राजा के बेटा हे, कइसे करबे? अउ कमलावती अपने माता पिता गुरु बन के ओला पढ़ात हे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। हाँ, का नाम लिखा हे? हाँ, अउ आबे हैं? हाँ, मोरो गिरही के बनाहूं त तो हाँसथो। इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। लान, लान बाँचा तो ददल कोलिया ले ले। लान, मढ़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। उही समय में कुंभ के मेला होइस, उज्जैन में कुंभ के मेला होथे 12 वर्ष में। कुंभ मेला में बड़े-बड़े संत महात्मा मन आए हें, त उही नजर बाग डहर ले सब कुंभ मेला जात रहंय। त ये सुकुल साय, दुकुल साय, हमू मन जाबो माँ, त जा न बेटा, का कमी हे, हे नी? घोड़ा मन में गोदरी असन लदक दिन, काजू किशमिश भर दिन, अउ बइठे सुकुल साय, दुकुल साय। हाँ, खड़पच, खड़पच करत हे, हे नी? अब का कर घोड़ा हे, त बने घोड़ा नी धरतिन का, त डोकरा, डोकरा घोड़ा ल धरे। तब, हे नी? घोड़ा मन चले जात हे, सब जनता पाछू में हे। कोनो ला आगू बढ़न नी दे, हमर राजन कहे, कोनो आगू रेंगे ल धरे फड़ाक ले कोर्रा मार दे, चल पाछू में, हमर राजन हमन ले अगुवाबे, अइसे कहे गा। सब झन पछतात हे, कहाँ कहाँ एकरे मन बर हे नी, हमन तपनी तपत दो कहाँ मन ह कहात। इमन राजा हे, एकर ददा बने रही दई, ए मन कइसे हो गे ते? हमन जल्दी आबो कहात हन, हाँ, ते मन हमन ला अगुवान नी दे, अउ दौड़ाती नी हे घोड़ा ला, त डोकरा घोड़ा हे, खटपट खिड़पीच करत जात, अब बइठे हे दोनों झन, अब कोई ला अगुवान नी दे, उ नजर बाग डहर ले गिस, ओला कमल नारायण देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल नारायण कथे, माँ, ये सब जात के मन कहाँ जात हे? कथे, कुंभ मेला जात हे बेटा। महूँ जाहूँ माँ। कथे, ते कहाँ जाबे रे? ते गाँव नी घूमे हस, ते कुंभ मेला में घूमे सकबे? अई माँ, जाबो अई कहिके लइका मन के हठ तो, जाबो अई वो। तब तो घोड़ा ल कथे, भइया, ते तोर भांचा ल घुमा के लान डारबे? कथे, हव दीदी, कहिके खड़े होगे घोड़ा, चिहों फर फर करत। हे नी, देख, मैं ते घुमा के लानबे ला। कथे, हव दीदी, किहिस मुड़ी ल हलइस घोड़ा। तब तो ममा भांचा ले जात हस बेटा, लेकिन दिन बुड़े के पहिली आ जाबे। कथे, हव। वो तो ममा भांचा के जोड़ी, एकरो जवानी अवस्था, कमल नारायण के घलोक जवानी अवस्था हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठिन घोड़ा म दोनों चले लग गे ददा। मते पहुंचिस गांव मन देखिन गा, ओ तो फुंडा फुंडा गाल, गोरा नारा। हाँ, उही राजा असन दिखत रहे गा। हाँ, अब पहुंचिस गांव मन देखिन, अई, ये कहाँ के राजकुमार हे दई? एला कभू नी देखे हन। वो घर ले नी निकले हे, तेला काला देख देते। ओकरे गांव के राजा हे, लेकिन नी जाने। गांव के मन खुश हो गे, ये कहाँ के राजकुमार? कमल नारायण कथे, दाई हो, तुमन तो अब्बड़ समय के निकले हो, अतका जुआर ले तो वापस हो जाते। अब कइसे, का बतान बाबा, हमर गांव के राजा मन आघू में हे, वो सुकुल साय अउ दुकुल साय, अउ कोनो ला अगुवान नी दे, जे अगुवाथे तेला पड़ाक ले मारथे कोर्रा में, अइसे किहिस गा। कमल नारायण कथे, ममा, हमन ला दिन बुड़े के पहिली बताय हे, बलाय हे माता मन, हे नी? अउ नी जाबो, नी जाबो त फेर हमर माँ गारी दिही। अब कइसे करन? इंकर पीछू जाबो ते जाते जात दिन बुड़ जाही, कइसे करबो? अइसे किहिस नहीं। तब तो कथे, एक काम कर, रुक जा, एमन ला रेंगन दे, अच्छा दौड़बे पाछू डहर ले, मुड़ी डहर ले कुदाबे उंकर किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले उधार दे दे। कइसे? सुकुल साय, दुकुल साय घोड़ा में बइठे हे ना, पाछू डहर ले दौड़इस अउ कूदिस गा, उंकर सर बर ले कूद के उतर गे ओप्पा। एला देखिन दुकुल साय, दुकुल साय कहे लगे, रे, कोन रे? हमर मुड़ी डहर ले कुदात लेगत घोड़ा ला। धर रे, मार रे। अइसे कहि बोलिन गा। कमल नारायण कथे, तुमन ला लागिस हे का? कइसे? भई, जा घोड़ा में बइठे हो त दौड़ाते हो, कोनो ल परेशान करे बर तुमन जात हो, रद्दा रोक दे हो। अब तोला लागे बता, हम ऊपर डहर ले कुदाए हन। अरे, हमर राजा न हमर से जबान लगता, मार रे दुकुल साय, धर रे सुकुल साय कहा। कमल नारायण काकरो कड़ा बचान सुने नइ हे, उतर गे कमल नारायण गा। हाँ, अब ले रहा की। मार रे कही त मारत रहे कोर्रा में। धरिस रब ले, ओकरो हाथ ल धरिस, अउ दोनों झन ल तीर के उतार दिस घोड़ा ले, अउ दोनों झन के हाथ ल एके ठन हाथ में धरिस, अउ चांय चांय बरसइस गा। एला, एला दोनों झन के। वो तो रोस लगा थपड़ा हे, अइसे धरिन एमा। हाँ, अउ कमल नारायण कथे, चल ममा, कि बइठिन अउ चलते चल। गांव के मन बरसे रहे, ते देखे रहे। गांव के मन कथे, उधर घुच। अब बनिस पान परसाद मिलिस कि, ओतका जुआर ले दोकहा जेला पाव तेला मारो कि, राजा चो जेला पाहू तेला मारहू, अभी पान परसाद कइसे मिलिस कहि। सब धकियाइन अउ अघवा गे, कमल नारायण चल दिस 24 अवतार के दर्शन, गंगा में स्नान करिस, हे नी, भगवान महाकाल के पूजा करिस, परसाद ली डोकरी बर माला मुंदी लिस अउ वापस आथे, सब नहा खोर खोर के वापस आइन। दिन बुड़े मन गिन, ओ घोड़ा ले मार परिन ततका जुआर घोड़ा में नी चघिन ओमन। आघू में एक ठप अइसे धर चपके हे, बागन ल धरे हे, अउ पहुंचिन दिन बुड़े, सुकुल साय, दुकुल साय। सुकुल साय, दुकुल साय कहात, गंगा नहाबो भइया? हव, काला नहाबोन कि, वो तो परे रहय, नहा डारे हो मन, अउ काला नहीं। अउ काला नहाबे? त 24 अवतार दर्शन करबो गा? हव, काला करबो। महाकाल में जाबो गा? हव, काला जाबे। रइचुरा झूलबो जी? नी झूलन। अइसे किहिस गा। नाश्ता वास्ता करबो जी? हव, काला करबो। त ओमन कहींच नी करिन, केवल मार खाय बर गे रिहिन। न मेला में गिन त नहाइन नहीं, न भगवान के दर्शन नी करिन, न रइचुली झूलिन, न कहीं मजा लीन। त काबर गे हस मेला? कइसे? भगवान के दर्शन करे बर मेला जाथे, हे नी? मेला अउ मड़ई भगवान के, हाँ, निवास रथे कथे। त गा, त आगे गा डोकरी माला। माला मुंदी दे दिस, प्रसाद दिस, 24 अवतार दर्शन करे माँ, नहाय हों, सुंदर महाकाल के पूजा करे हों, कथे, "शाबाश बेटा।" हाँ, अब ये मन मार खाय अउ सुसवा गे रहय गा। अई, ओकर माँ मन पूछिन, "आशावती, कांसावती, गंगा म नहाय रे?" "काला नहाबे वो? 24 अवतार दर्शन करे रे?" "नी करे।" "पूजा पाठ करे रे?" "हाँ, हाँ।" "रैचुली झूले बेटा?" "नी झूले।" "त का करे, दोकहा गे रहे होते?" "मारिस हे एक झन ह," अइसे किहिस गा। "कोन हे वो?" "एक झन रिहिस हे।" "त एक झन रिहिस त दू झन नी सके रे?" "नी सके, वो चाय चाय दे हे। अब पिरात हे किहिस, का करे?" हाँ, ओंगन सुन लगई न, ओकर दई मन सेंकत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में राजा शिकार करे बर निकले लग गे गा विक्रमचंद राजा। राजा मन शिकार के शौकीन होथे, अउ शिकार करे लगिस हे, हे नी? त कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, किरीट मुकुट, घोड़ा, शिकारी घोड़ा, बागन में मुंह, हे नी? बागन ला चाप दिस मुंह में, अउ रचरचात ले कनपट के जात ले बाण खींचे हे। अब एक हिरन ल मारे बर संधान करत रहय गा राजा। जंगल में गे रहय त, हव, जइसे संधान करत हे, हिरन ओती कूदे, ओती कूदे, छाय, छाय, घोड़ा दौड़त हे, राजा ताने हे। हाँ, ए दे, राजा मारिस जइसे बाण, हिरन छाय ले कूद दिस, अब बाण एक सूखा वृक्ष म टकरा के टूट गे बाण ह गा, अउ टूटिस त बाण छटकिस उहाँ ले, कहि। ओकरे बाण ह टूट के वापस लहुट गे, राजा दौड़त रहय, ओकरे आँखी म गड़ गे ददा, खच। ओकरे बाण ओकरे आँखी म गड़ गे। देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो मोय राजा का ओकरे बाण में ओकरे आँखी फूट गे, बाण ढिलिस ते सूखा वृक्ष म टकरा गे अउ टूटिस बाण हो छटकिस गा, तो ओकरे आँखी म गड़ गे बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बेहोश हो गे, घोड़ा ह नानिस ओला गा। हाँ, देखिन के कथे, "अरे, ये तो बाण गड़े हे।" खींचिन, तो, तो पुतरी फूट गे ददा, पानीच नइ हे, काला दिखे। राजा कथे, "अरे, कोई तो अच्छा कर दो मोला, ये दुनिया के चकाचौंध ला देख डारे हे ना, अउ ओकर बाद अंधरा होथे ते अब्बड़ दुख।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये आँखी फूट गे, कोई तो उपाय करो। कतको डॉक्टर मुलाजा करिन, लेकिन ठीक नइ होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी रही के छोटे रानी नाने, गर्भवती रही तेला नइ जाने, पुत्र पैदा आगे तेला नइ जाने। अरे, कम से कम बड़े रानी, छोटे रानी पुत्र आगे देखे लग जातिस, वहू तोर पत्नी का। त जान सुन के तेहा अंधकार में झपा गे, त थोरे राज करे के योग्य हस, भगवान ओला अंधरा बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत परिवार के सदस्य हे, ओला देखना तोर धर्म हे। त रानी नइ देखिस ना, ओ पुत्र ल नइ जाने, हाँ, अंधरा हो गे ददा, जइसे करम करिस तइसे फल मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में वो नगरी में एक महात्मा का आगमन होइस उज्जैन शहर में। तब महात्मा पहुंचे लग गे उहाँ, साधु देखिस त प्रणाम करत, "आओ, आओ महाराज, आओ।" हाँ, मैं त अंधरा हो गे महाराज, आपके दर्शन दुर्लभ हो गे, का करंव? राजा ल कथे, "का कारण हे?" अब, हे नी, मिही बाण छोड़े, मोरे आँखी फूट गे महाराज। तब कहे लगे राजन, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पूर्वज के भाग। करम होथे तब आदमी के अइसने दुर्घटना होथे। अइसे कइसनो करके दया कर देते महाराज, मोर आँखी बन जातिस। इही तब कहे लगे, एक काम में बनही, कइसे? कोई रसातल जाके नील कमल के फूल लान लिही ना, त तोर आँखी बने हो जाही। ऐलान करवा दे तोर राज में, अउ जे राजकुमार नील कमल लानही ना, हाँ, ओला राजा बना देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर आँखी बने त राजकाज बने। कथे का होही महाराज, हे नी, भले मोर आँखी बन जाय, मैं बनी करके जी जाहूँ, ये राजपाट ल दे देते हो मैं। ऐलान हो गे, सुनो, सुनो, विक्रमचंद राजा अंधरा हो गे हे, अउ जे रसातल जाके नील कमल के जो फूल लानही, ओला राज अधिकारी बनाए जाही कहिके ऐलान करिस गा। वो ऐलान ला कमलावती सुन डारिस। पति अंधरा हो गे कहि सुनिस नी, तब रोए लग गे। त गा मालिक, तैं अंधरा हो गे मालिक, तोर बिना कइसे जीवन बीती मालिक, मैं का करों जोड़ी। हाँ, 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 कहिके रोवत पति, पति अंधरा हो गे त दुख नइ होही वो। कइसे? वो भले प्रेम नइ करे, लेकिन नारी प्रेम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोत रहय ततकी जुवार कमल नारायण आगे। माँ, काबर रोवत हस तेला बता। हे नी, कमल नारायण ल कथे, बेटा, ये देश के राजा जिहां हमन जियत हन रे, ते राजा अंधरा हो गे। हाँ, राजा पिता के बरोबर होथे बेटा, नी बताही तोर ददा ए कहिके। राजा ह पिता के बरोबर होथे, ओकरे राज में हमन जियत खात हन। अउ अंधरा हो गे हे बेटा, जे राज, हे नी, रसातल जाके दू ठन नील कमल के फूल लानही। हाँ, तो राजा के आँखी बने हो जाही कथे बेटा, कोन रसातल जाही किहिस नी? कमल नारायण कथे माँ, ते कार फिकर करत हस, हे नी? मैं जाहूँ रसातल, काबर या मैं जाहूँ रसातल नील कमल लाने बर। अउ मोला आज्ञा दे कहिके पाँव परिस गा काकर, माता के। शंकर जी के आशीर्वाद लीस अउ पहुंचे लगे राजमहल। घोड़ा म चघ के साधु बइठे रहय, राजा बइठे अंधरा, उही कर पहुंचिस खड़ा खड़ा। प्रणाम महाराज, कथे खुश रह। साधु देखिस ओकर चंद्रमा भाल ल नी, अरे तो राजकुमार जइसे दिखथे, वो तो राजा के पीला ए। पाँव परिस कमल नारायण, कथे खुश रह बेटा, तोर मनोकामना पूर्ण हो। राजा ल जाके पाँव परिस, प्रणाम महाराज, कथे खुशी रह। कोन अस रे? हाँ, मैं तोरे नगर के, हाँ, प्रजा महाराज। अब मैं जाहूँ रसातल, मोर आशीर्वाद दे, नील कमल के फूल लाने बर जात हों किहिस नी। अंधरा राजा ओला पोटार डारिस, जा बेटा, मैं अंधरा हूँ, तेला बने कर देव रे, जा, जा, मोर आशीर्वाद, तोर मनोकामना पूर्ण होही। देख, कमल नारायण नी जानत हे मोर पिता ए कहिके, न राजा नी जाने मोर बेटा ए कहिके। प्रणाम करे लग गे अउ निकलत रहा, एला ये मन देख डारिन गा, कोन मन? ये मार खाय हे ते मन। सुकुल साय, दुकुल साय, वो खिड़की डहर ले देख डारिस कथे, ये सुकुल साय, कथे, काय दुकुल साय? उदे पिटइया, एमे मढ़ाना। उदे पिटइया, अइसे किहिस गा, उदे पिटइया। ओकर नाव ल त नी जाने, हे नी? हव। अइसे धर, ये कर मढ़ा दे ददा, मैं पढ़ डार। अब कइसे करबे गा? प्रेम में बिचारा अइसे हाथ में झोंक लेतिस, ते बन जातिस कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उदे पिटइया कहाँ जात हे? कथे रसातल जात हे, नील कमल बर। चल रे, हमू मन जाबो एकर पीछू पीछू। अउ नील कमल लानही तहन एला झगरा करना हे, अउ मारना हे, अउ नील कमल हमन झटक के लानबोन कहा। एक आध थपड़ा मल्लर होय ते ओकर संग सकही गा। लेकिन यहू मन दोनों झन तैयार होगे, माँ, हमू मन जात हन रसातल कथे, ले जाओ बेटा। कमल नारायण निकल गे, ओकर घोड़ा में बइठिस अउ डायरेक्ट दुर्गा मंदिर जात हे। एती सुकुल साय, दुकुल साय आ गे। प्रणाम पिताजी कथे, खुश रह। कोन हो रे? वाह, सुकुल साय, दुकुल साय नान गा। कहाँ जात हो? हमू मन जात हन फूल ल लाने बर। ले जाओ बेटा, जाओ, जाओ, मोर आँखी ल बने कर दे। ये मन निकलिस, तेकर बुड़गी घोड़ा, खड़पत खिड़की चौल। हे नी, वो घोड़ा के निकालत ले कमल नारायण दुर्गा मंदिर पहुंच गे। तब, हे नी, माँ के आराधना करे लगे, माँ, ते जगत जननी आ, अब मोला रसातल जाना हे, नील कमल लानना हे, आशीर्वाद दे, कहिके दुर्गा के आराधना करे लग गे। तब अतल वितल सुतल तलातल रसातल, पांचवा लोक हे वो। अतल वितल सुतल तलातल रसातल। पांच लोक में पहुंच गे, हे नी, त उहां एक रहा हिरमिसी कायन, हे नी? हाँ। अब वो पासा बनाय रहा का के मइनसे हाड़ा के पासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के पासा, ये मइनसे में अब्बड़ पावर हे। मर गे त पाट दे, नी भून दे, हे नी? दुर्गा मैया मूर्ति घुच गे, ऊंचे प्रवेश करिस, अब प्रवेश करिस हे ता, हे नी? हिरमिसी कायन के राज में पहुंच गे, वो आदमी हाड़ा के पासा बनाय रहा। अउ शर्त रहय, ते विजय हो जाबे, त मोर से विवाह करबे, अउ हार जाबे, त आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़ाबे, अउ जेल खाना म अंदर। कतको राजकुमार मन अंदर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रसातल जा रहा हे, रसातल जात जात, हाँ, पहुंच गे ऊंचे ददा। कहाँ? हिरमिसी कायन के राज, मइनसे हाड़ा के पासा, वो तो जीते रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सच्चा भगत रथे तेकर तंत्र मंत्र काम नी करे ददा। भगवान के सच्चा भगत हे ना, तो भगवान रक्षा करथे ओकर। ये मइनसे हाड़ा के पासा, सकुनी घलोक बना रिहिस उसने पासा, भांचा कहा तो दो कहा टोनहा रिहिस वो। सकुनी, हाँ, मइनसे हाड़ा के पासा बना रिहिस वो। ये मइनसे हाड़ा फेंकाय पाबे? गरवा हाड़ा, कुकुर हाड़ा कतको मिल जाही। कइसे? हव, ए दूसरा हाड़ा काम आथे ददा, मइनसे हाड़ा, तंत्र मंत्र म काम। हे नी? ऊंचे पहुंच गे कमल नारायण, अतका दिन ले कोई राजकुमार गे रहिस, ते मन सब हार गे वो कन्या से। लेकिन कमल नारायण बइठिस, पासा में कथे, शर्त हे राजकुमार, अगर आप विजय हो जाते हो, शादी करोगे मेरे से, और हार जाओगे तो फिर जेलखाना म अंदर होना है। वो हाथ जोड़ दिस गा, उज्जैन के रहोइया हे बिचारा, रात दिन शिव महाकाल के दर्शन करत हे, उहाँ तंत्र मंत्र कहाँ चलही ओकर करा? हर हर महादेव कहि पासा ल धरिस हे, कहाँ के उहाँ छुछुआ, वो तो रोज चिता का, है नी, अभिषेक तो महाकाल में होथे, अउ नगरी के रहोइया ऊपर कोनो जादू मंतर चलही? हर हर महादेव कहि पासा ल घाल दिस, विजय होगे ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कन्या खुश होगे, ता अइसने कहाँ छोकरा पाएंव दई, है नी? आज अतका दिन में मैं एके झन से पराजय होय हों, कुमार, अब मोला, है नी, शादी करना पड़ही आप ला। कमल नारायण कथे, अभी शादी वादी नहीं करों, मैं वहाँ फूल बर जात हों तो तोर संग भांवर परत रही। वापसी आबो त देखबो किहिस ओ, है नी? हाँ, इमसी कहे ना, उहीच कर बैठे हे गा, ते आबे तभी तहाँ ले जाबो। तब मन आनंद होगे। तब बोल दुर्गा मैया की जय। आगे बढ़िस नहीं, त नील कमल फूले रहय, तिहाँ काया कुमारी के निवास रहय। उही नील कमल के माध्यम से ओकर विवाह होने रहय। काया अउ छाया। काया कुमारी पूछिस नील कमल, "कहाँ आए हो?" कथे, "मैं नील कमल बर आए हूँ।" "त मोर से विवाह करबे?" कमल नारायण कथे, "हव" कहि दिस कमल नारायण, ओला फूल से मतलब। अउ जझरंग ले कूद दिस गा सरोवर, अउ जइसे फूल ल टोरत रहय, उहाँ त मंगरिन आगे, उही काया कुमारी छाया हे। कहे लगे, "कुमार, सत्य बोल, शादी करबे तब तो ठीक हे, नहीं तो जल से बाहर नहीं आ सकस।" कथे, "हव तो बोले हूँ भाई, हव केहे हूँ" कहि तहन मंगर घुच गे, नील कमल ल टपाटप टोरिस, अउ कमल नारायण बइठ गे घोड़ा म। एकर नील कमल के टोरत ले ए अटैची जोर डारिस। "अई बिहाव करहूँ कहाथे दई," है नी? अउ आगे कुमार, "हाँ, महूँ जाहूँ," कथे, "मोर घोड़ा नहीं सहे डबल। मोला फेंक देथे, तोला काला हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "त मैं कइसे करहूँ?" कथे, "अब जाना हे तोला।" त गा आगू आगू कमल नारायण जाथे, अब ये संदूक ल धर के दौड़थे गा। त कमल नारायण बइठ के नील, हाँ, बइठे हे, अउ उहाँ ला आथे रसद ल धर के, तेती ले सुकुल साय, दुकुल साय चल दिन गा। उही करा, काकर कर, हिरमिसी कैना करा। "चलो पासा खेलो।" हार गे मन, आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़ा के अंदर होगे रहय। ओती ले आइस कमल नारायण, कमल नारायण ये संदूक जोर के बइठे हे। "हाँ, हाँ, रुक, रुक, महूँ बइठहूँ," कथे, "मोर घोड़ा नहीं सहे डबल, मोला नहीं सहे, तोला सही। अई त हम कामे जाबो।" उसने गोठियाथे, वो अटैची वाली आगे गा। "अई ये कोन हे?" कथे, "ते जोरे हे, तइसने वहू जोरे हे, है नी?" हाँ, ओतकी जुवार देख डारिन सुकुल साय, दुकुल साय। "ए सुकुल साय," कथे, "काय?" "उ दे पिटइया," ओकर नाव ल त नहीं जाने, मारे रहय ते दिन ले पिटइया कहाँ हे? "ये पिटइया भइया, ये गा," सुनिस गा। "ये मन कोन हे?" कथे, "जेल खाना में।" "का बा?" "मोर से पराजय होय ते मन जेल खाना में, मैं जीत गेंव ना। हाँ, मोर आर्डर हे, सब राजकुमार मन ल खोल।" सब झन ल खोलिन गा, सब राजकुमार मन आइन, पाँव परिन कमल नारायण के, "महाराज, हमर जीवन ल बचा दे, ले अपन अपन जाव, नगर जाव भइया।" सब वापस आथे, त सुकुल साय, दुकुल साय धरे हे ओकर गोड़ ल। "जान तहूँ मन जी, वाह, हमन ल नी चिन्हस गा?" अइसे कथे, "कोन हो?" "वाह, एक दिन पीटे तो हमन ला," अइसे कहाथे, "एक दिन पीटे तो।" "ये सुकुल साय, मैं दुकुल साय।" "त कहाँ पीटे?" "वाह, कुंभ के मेला जात रहेन त हमन नी पीटे जी?" अइसे मुड़ी डाल, "उही मन हरो जी?" कथे, "हव।" "हव, त कहाँ, का करन बाबा, ते नील कमल बर आय त हमू मन आगे।" "हव, ले चलो, चलो, कहाँ हे तुम्हर घोड़ा?" "नानिन गा, डोकरा, डोकरा घोड़ा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानिन त कहे लगे, "दुकुल साय, कइसे? ए संदूक वाली ते बइठार, ए सुकुल साय, कइसे? ए अटैची वाली ते बइठार," अइसे किहिस गा। वो मुड़वा मन ल देखिस त छोकरी मन कथे, "हमन नी जान निकल संत, अब नी जाव त रहे रहो," किहिस। कमल नारायण निकल गे फूल ल धर के। अब का करे मन नानी, वो एके झन बइठे, घोड़ा नी दौड़े, डबल में दौड़ही गा। अब कइसे करे, "चल बइठो, हमन तो राजकुमार अन, उहाँ जाबो तहन एक सार के बाजा म परघही," कहाथे। हम बइठे त घोड़ा ल दौड़ाय त नी भागे गा घोड़ा हा। खड़पीच खड़पत कहाँ हे? सही नहीं हे। ये छोकरी मन असकटा, मने खुदा जरहा रोगहा गोठियात हस। वो दौड़ेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंच गे कमल नारायण कहाँ? उज्जैन सहर। एक सार के बाजा म ओला परघइन, कमल नारायण आगे। हाँ, नील कमल के फूल ल गुरु ल दे दिस, गुरु मंत्र अभिमंत्रित करिस अउ आँख में टेका दिस गा, त गा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षयिष्यामामृतात्। शंकर जी के नाम लेके मंत्र अभिमंत्रित करके जइसे नीलकमल टेकाइस हो तो सरसर सरसर पुतरी में पानी भरे के शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी भरे के शुरू होगे। राजा दांत कोचई रहिस ते पोठ होगे दादा। कइसे? राजा ल कथे, राजा, पहिली कोन ला देखबे तेला बता। कथे, जे मोर आँखी ल बने करे हे महाराज, तिही ल देखहूँ, ओला खड़े करो। आघू म कमल नारायण खड़े हे, खोल के देखिस तो राजकुमार गा, पोटार डारिस। हाँ। विक्रमचंद राजा कथे, बेटा, का नाम हे तोर नाम? कथे, कमल नारायण। हे नी? तोर माँ के नाम? कमलावती। पिता के नाम? कमलावती। से किहिस गा। तोर ददा के नाम कथो? कमलावती कथों गा किहिस। तोर माता के नाम? कमलावती। पिता के नाम? कमलावती। तोर नाम? कमल नारायण। कहाँ रहथा? नजर बाग किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नजर बाग किहिस तब राजा के आँख से आंसू झरे लगे, हे भगवान, ये तो मोरे पुत्र ए। ओतकी जुवार वो सुई डोकरी आइस गा। हाँ, वो भीड़ लगे रहा, हे नी? हाँ, घुस तो या, का करबे डोकरी, चुप रह, दुखही। हम बोलबो तेला तें जानबे। घुस, घुस, मोला राजा कर जान देतिस। डोकरी पहुंच गे अउ जा कहे लगे, राजा, इही लइका ल मारे बर, हाँ, मोला वह छुरी टेका रिहिन मोर पेट, तोर रानी माँ, बड़े रानी अउ मंझली रानी, आज ये लइका ल होते साठ मार देतेंव, ते तोर फुटहा आँखी कोन बने करतिस? कइसे? ये तोरे लइका हे, छोटे रानी के। अउ एला मारे बर तोर बड़े रानी अउ मंझली रानी मोला पांच थारी मोहर देत रहिन, होते साठ मुरकेट देबे कहे। मैं बचा देंव त तोर आँखी बने होगे किहिस नी। राजा क्रोध होगे, अरे दुष्टिन हो, तुमन मोरे लइका ल मारे बर षड्यंत्र करे हो। अरे जल्लाद हो, कइसे? जाओ, जतका राजसी पोशाक हे तेला उतारे ल कहो अउ दासी कपड़ा पहिर के आही। हाँ, ओला जियत जियत गड़ियाबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कमलावती ल चलो परघा ले, एक सार के बाजा में कमलावती ल परघाय गिन गा। कमल नारायण ल देखिस कमलावती, खुश होगे, राजा हाथ जोड़त हे, रानी, तोर मैं कसूरवार हूँ। कहे लगे, प्रभु, तें मोर पति आस, अउ पति हमेशा देवता के बरोबर होथे। अब तोरे घर में हों, तोरे राज में हों, का मोला दुख हे? अइसे कहि कमलावती किहिस नी, राज रानी कमलावती ल परघा के लानिन, ये दोनों रानी, बड़े रानी, मंझली रानी, कमलावती के चरण में गिर गे, बहिनी, हमन अब्बड़ अधर्म करत रहेन दीदी, तुमन मोर ले बड़े दीदी हो। राजा ल कथे, एला सूली फांसी दे देबे ना, त दुनिया मोला दाग लगही। सउत हा अपन बड़े, हाँ, सउत मन ल मरवा दिस कही महाराज, इमन ओकरे पद में रहन देव मन ला। विक्रमचंद राजा नर्वस होगे, मोरे घर के मैं हा फैसला नइ कर सकेंव, ते गद्दी में बइठे के अधिकारी मैं नइ हूँ। बेटा, आज ले ते गद्दी में बइठबे कहि कमल नारायण ला बइठार दिस, तिलक सार दिस अउ राज गद्दी ल ओला सौंप दिस, मुकुट पहिरा दिस। आज ले ए गद्दी के अधिकारी ते हस बेटा। अइसे कहि कमल नारायण राजा बन गे। ओतकी जुवार ये मुड़वा मन आइन गा, हे नी? हव, एक झन पानी ओटत रहय बोरिंग में, ए, अइसे किहिस गा, घुसिया गे, कोन ला ए कथस रोगहा? ए, हम राजकुमार ए, सुकुल साय, दुकुल साय, घबरा गे गा कुमार, हे नी? केहे बर कहि डारिस बिचारी। अब कइसे दिखथों महाराज, हम चिन्हत नइ रहेन। जा, राजघराना म बताबे, एक सार के बाजा धर के आही, बनकैना लाने हे कहि कबे जाके। एमन फूल बर गे हे अउ छोकरी धर के आत हे जरा। आइस गा, इहाँ त राजा बन गे रहा। राजा ल कथे, सुकुल साय, दुकुल साय आगे महाराज, का लाने हे? फूल लाने हे जी? कथे, नहीं भाई, एक झन छोकरी लाने हे। अब मुड़वा हो गे हे किहिस गा। कहे लग गे, एक सार के बाजा मंगा। कथे नऊ ठाकुर ला, अउ एक दोना गुलाल धर, अउ एक ठन डफड़ा वाला जाव किहिस। वो डफड़ा वाला बजात हे, टेटे टेंग नके ने टेटे टेंग, अउ दोना धरे नऊ ठाकुर, आइस गुलाल ल सरेर दिन, अउ नइ आही जी, कथे तोला आना हे त आ, नहीं त चल, अइसे किहिन। का करे, एक ठन बाजा म गिन, जाके देखथे त राजा बन गे कमल नारायण। ये मन खुश हो गे, कुमारी मन, अई, ये तो राजा हे दई। सुकुल साय, दुकुल साय, हिरमिसी कैना अउ काया कुमारी, दोनों झन आव, चार ठन जयमाला के व्यवस्था करो, अइसे किहिस गा। हाँ। हिरमिसी कैना अउ सुकुल साय, ते ओला जयमाला पहिरा, ते ओला पहिरा। वो हिरमिसी कैना कथे, अई, हम एकर संग नी होन बिहाव, नी होन ते भाग किहिस। कइसे? का करे, आ तो रहय बिचारी, अब कहीं होय दई, मुड़वा होय कहीं होय। कहि पहिरइन जयमाला, सुकुल साय, हिरमिसी कैना, दुकुल साय अउ काया कुमारी, एक दूसरे ला जयमाला पहिरइन, बिहाव कर दिन। उही मन नेगी जोगी पांड़े प्रधान बन के दिन, राजा बन गे कोन? कमल नारायण। नारी का धर्म होथे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का कर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा कर्मकांडी नहीं रहतिस त ददा के आँखी बने होतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप फर्ज से विमुख होगे, त अंधरा हो गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नारी का धर्म हे, पति भले तोर तिरस्कार करत हे, लेकिन ओकर प्रति तोर मन में हे ना, प्रेम रहना चाहिए। यही तो सती नारी के धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।